এই तुमको देखा जाउनी मो सहित ठकाई जाउछ जे ए मु चालुथिली मो बाटरे तू छिड़ा हेथिलु मझी रास्तारी ब्रेक धरिलानी एक्सीडेंट एई गला एतिर बुणी मोर दोष कौन कहलु मैडम हाँ एटा रास्ता नय एटा मो घर मु जोटी भी छिड़ा होए तोर की काम अछि एटा तुम घर ए मु एटा तुम घर सॉरी मैडम भूमर भूल हो गला ए मु रेंडुबाम को घर को जाउतिली रेंडुबाम को घर को आड़े एटा मु तांको झियो की काम अछि तांको झियो माने रेंडुबाम को झियो मोर भूल हो गला मैडम मु सुनिली आपण को बापा जने मीडिएटर लोक माने पुओ पई झियो सेटिंग करछि झियो पई पुओ सत कथा ना ए मो पई गोटे कन्या जोगाड़ करबा को आस्तिली मैडम निज झियो पाई तो गोटे बर जोगाड़ करि पारनी से पुन तते कोजि कान देबो माने तमे खास सहित सेटिंग है न ना फिटिंग है न ना सतर ना कौन भाग्य भला सत कहूच ना मैडम सेति पाई फेर मो बापा बाहा कर दउ नांती काई की मो अंगनबाड़ी चाकरी कले मो पाई गोटे घर जो आनी की दबो माने तू अंगनवाड़ी चाकरी करिवु ता माने तो पाई गोटे घर जो आनी की दबो सतरे मैडम एई दुनिया रे माने ए एरिया रे तम ए नगरमपुर जिला रे कोन चाकरी होबा हैं एते गुडे चाकरी दउ दउ ए अंगनवाड़ी दीदी काई की मो बापा रो अंडा दोष अछि तो दस अंडा दोष ସେଇଟା ପୁଣି କ'ଣ କି ମ୍ୟାଡ଼ାମ ମୋ ବାପା ପ୍ରବଳ ଅଣ୍ଡା ଖାଆନ୍ତି ତ ସତରେ ନା କ'ଣ କୋଉ କୋଉ ଅଣ୍ଡା ଖାଆନ୍ତି ବତକ ଅଣ୍ଡା ଚଢ଼େଇ ଅଣ୍ଡା କୁକୁଡ଼ା ଅଣ୍ଡା କୁକୁର ଅଣ୍ଡା ଛେଳି ଅଣ୍ଡା କୁକୁର ବି ଅଣ୍ଡା ଦଉଛି ମୁଁ ଦେଖିନି ଆଜ୍ଞା ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ କୁକୁର ଅଣ୍ଡା ଦଉଛି କାଇଁ ଦେଖିବା ତାହେଲେ ତ ଘାଇ ଅଣ୍ଡା ବି ଖାଇଥିବ ଭାଗ୍ୟ ଭଲ ମଣିଷ ଅଣ୍ଡା ଖାଇନି ସେଇଟା ଥିଲେ ସେଇଟା ଖାଇଦେବ ମୁଁ ପାଗଳ ହିଁ ମରିଯିବି ଆଜ୍ଞା ମଣିଷ ଭାଗ୍ୟ ଭଲ ଏଇ ମଣିଷ ଅଣ୍ଡା ଦେଇନି ନହେଲେ ସେଇଟା ବି ଖାଇ ଦେଇଥାନ୍ତା ମୋ ମୁଣ୍ଡ ଭାଇ ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ଏଇ ନବରଙ୍ଗପୁର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ମଣ୍ଡାକିଆ ଅସୁର ଥିଲା आ बापा गुटे अंडा किया असुर माने कथाटा एडी तू अंगनवाड़ी दीदी अबू पिला छुआ गर्भवती मानू देला अंडा सबू चंपट खरिकी तो बापा को खाइबा को देबू एया ना सेति भाई पूरा ब्लॉक ऑफिस जाउची ब्लॉक ऑफिस काई की मो कागज पत्र पाए तो दीदी कागज पत्र काम पाए तो काम हैला ना हेनी ना केमिति हेनी सिटिका सार मन भलो नंती केमिति के लाइन मारथिबा के आखी मारथिबा के धोखा होतिबा सत ना कोन सार तो कहउतिला ता घर को संध्या बेले जिबाकू को सार वीडियो सार तांको घर को ता माने तू पळेलु आ 3-5 रे पळेलु ता माने तू गलु गलु आ तो भाग्यर तो नाइल तू दीदी अबुन की तम बापा अंडा खाई पारिबनी काई की कहलु काई की एबे सरकार नियम करिछि गाँ गाँ को उठेई देलानी कोन कहलु कोन अंगनवाड़ी एबे गाँ गाँ को बसौछि शिशु बाटिका कोन बटिका बटिका नु बा बाटिका शिशु बटिका बटिका मु बाटिका कहूँ बटिका बाटिका बाटिका शिशु बाटिका तू आउ दीदी हबुन कि तुम बापा अंडा खाई पारिबनी बुझलु बाटिका ओ छाड़ सही कथा छाड़ जे एते समय तो सहित चेर मेरे रोची हैं ए तो ना कौन कहलु मैडम मो ना होची आपेले सतरे काली को रज ए कहूची मु डली रे बसिबी मते आसिकी पेले माने जुलेई दे एमिति सतर ने कौन आ ना पचारुची ए कहलानी आ पेले मु बसिबी डली रे तू पेले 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 मु तो ना पचारुची रज कथा पचारनी हैला तो ना कौन मो ना होची आपेले
এইটা কো বড়ে না কি বে আপেলে ମୁଁ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଶୁଣୁଛି ତୋ ନା କ'ଣ ହେବାର ଥିଲା କହିଲୁ କ'ଣ ହେବାର ଥିଲା କହିଲୁ କ'ଣ ବୁଦ୍ରି ନହେଲେ ଦଇମତି ତୋ ନା ଏଭଳିଆ ନା ହେବାର ଥିଲା କଖାରୁ ନହେଲେ ତରଭୁଜ ଏବାର ଥିଲା ବୁଝିଲୁ ଆପେଲେ ନା ଚେଞ୍ଜ କରିଦେ ମତେ ଭଲ ଲାଗୁନି ଆଉ ଛାଡ଼ ଛାଡ଼ ସେଇ କଥା ଛାଡ଼ ଯେ ତୋ ବାପାକୁ ଟିକେ ଡାକେ ମୋ ବାହାଘର ବିଷୟ ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇ ପଳେଇବେ ଡାକ ଡାକ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବି କରା ପାଇବନି ମୁଁ କାହିଁ କରା ଭାବିବି କହ ତମେ ମତେ ବାହା ହବ କ'ଣ କହିଲୁ ତମେ ମତେ ବାହା ହବ ମୁଁ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଶୁଣୁଛି ବେ ମୁଁ ଆରେ କ'ଣ ହେଲା ମୋ ବାହାଘର କଥା ଶୁଣି ଏମିତି ଗୋଡ଼ ଟିକେ ପଡ଼ିଗଲୁ ଯେ ଆରେ ଉଠ କ'ଣ ଅଛି ଆରେ କ'ଣ ହେଲା ଏମିତି ବାହାଘର କଥା ଶୁଣି ଏମିତି ଗୋଡ଼ ଟିକେ ପଡ଼ିଗଲୁ ଯେ ମାଉସୀ ନମସ୍କାର ଆଇ ମା ନମସ୍କାର କିଏ ତମେ ଆପେଲେ ହଁ ଆପେଲ ମ୍ୟାଡ଼ାମ ଏତେ ସମୟ କଥା ହେଲି ସେ ଆପେଲ ମ୍ୟାଡ଼ାମ ହଁ ମୋର କ'ଣ ହେଇଥିଲା ଏମିତି ବାହାଘର କଥା ଶୁଣି ଏମିତି ଗୋଡ଼ ଟିକେ ପଡ଼ିଗଲୁ ଯେ ମୋର ରୋଗ ବାହାରି ପଡ଼ିଲା ମୁଁ ବାହାଘର କଥା ଶୁଣିଲା ବେଳକୁ ମୋର ରୋଗ ବାହାରି ପଡ଼ୁଛି ମୁଁ ପାର୍ଟ ଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆପେ ଆପେ ଏମିତି ଟେକି ହେଇଯିବ ଗୋଡ଼ ଗୁଡ଼ାକ ଏମିତି ଟେକି ହେଇଯିବ ମୁଣ୍ଡର ଛୁଟି ଗୁଡ଼ାକ ଏମିତି ଟେକି ହେଇଯିବ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଏଇଟା ମୁଁ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଶୁଣୁଛି ଆଉ ନା ମୋତେ କ'ଣ କହୁଥିଲ ମ୍ୟାଡ଼ାମ ତମେ ମତେ ବାହା ହବ ହିରେ ଏତେ ଦିନ ପରେ ସୁଯୋଗଟା ମିଳିଛି କ'ଣ ମୁଁ ଛାଡ଼ିବି ଏଇଠି ସୁଇଚ୍ ଅନ୍ କରିଦେବି ଆର ଭାଇବ୍ରେସନ୍ ମୁଣ୍ଡରେ ଅଛି ମାନେ ମୁଁ ବ୍ଲୁଟୁଥଟା ଆଜି ଧରିନି ବ୍ଲୁଟୁଥଟା କନେକ୍ସନ୍ କରିଦେବି ଆଉ ଇସ୍ ମାଡ଼େ ତମେ ସତ କହୁଛ ମ୍ୟାଡ଼ାମ ହଁ ତମେ ସତ କହୁଛ ହଁ ତେରି କେଦା ଆଜା ଆଜା ରଙ୍ଗବତୀ ଗୋଲାପ ଫୁଲ ପାଖେଇ ଆଲେ ଟିକେ କରି ଗେଲ ଆଲୋ ରଙ୍ଗବତୀ ଗୋଲାପ ଫୁଲ ପାଖେଇ ଆଲେ ଟିକେ କରି ଗେଲ କେତେ ସହଜରେ ମିଳିଗଲା ପରେ କେତେ ସହଜରେ ମିଳିଗଲା ପରେ କହ ତୁ କେମିତି ଛାଡ଼ିବି ଧୀରେ ଧୀରେ ଉଡ଼େଇ ନେବି ମୋ ଘରକୁ ଯାଇ ହବ ବିବି ଧୀରେ ଧୀରେ ଉଡ଼େଇ ନେବି ମୋ ଘରକୁ ଯାଇ ହବ ମୋ ବିବି ମୋ ଘରକୁ ଯାଇ ହବ ମୋ ବିବି